सामूंडी पट्टी भुगड़ा मेमण लग नाथो दांधल जो प्यारो दिलवारो महबूब माण्हू सागर सुल्तान अहमद दांधल जो ख़ूबसूरत इंतखाब है अयूब खोसे जो निकोर गज़ल। हर रक्स सुतल आहे, हर ख्वाब ढिनल आहे, मगरूर हवान में को दर्द लिकल आहे। पन छण जे सदान दे पियो चंड यको घूरे, बारिश जी हवा वांगे अॼु दिल बि भिनल आहे। हू पंहिंजो बदन वेड़े वही ख्वाब खणी गुज़री, ही घाव लिके काथे जो हुन जो ॾिनल आहे। एहसास अंदर जे में खंजर वियो खुपी गहरो, मोहन जे दड़े वांगे हर आस फिटल आहे। हू पेर ग़लीज़न सां हर गुल खे लताड़नि था, सो बार इहो मंज़र अखड़ियुनि जो ॾिठल आहे। ओ शाल निगाहुनि जा ही शहर न किथो जुड़नि, ओ शाल निगाहनि जा ही शहर न किथो जुड़नि, हिन देश खे वहशत जो भाकुरे विधल आहे। हर रक्स सुतल आहे, हर ख्वाब ढिनल आहे, मगरूर हवाउनि में को दर्द लिकल आहे, को दर्द लिकल आहे।